मोंजरा ख़द्दारो, एन सुषमा मिंज। असरा नन्दन का नीम टूड़ा बचआ गे ओरे नंजकर चिचकर होतन। इन्ना ख़द्दारो नाम बचओत और ओन्टा महापुरुषस गही पत्त नू, और ई महापुरुषस गही नामे तली पंखराज अल्बर्ट एक्का। तो नाम इन्ना ईस गही पत्त नू बचओत। हुरमिन ती मुन्ध नाम एरोत का एकासे ईस नम्है राजिन बछाबआ गे नलख नंजका रअदस। तो ख़द्दारो ओरे नन्दन, नीम ख़ेबदन ओड़अर दर मेना। 1971 चान ता बांग्लादेश गही लड़ाई नू अल्बर्ट एक्कस जियन चिअर अयंग बेलखा नू तंग्है नामेन नमजद्दी चोदस। आस गही नामे चोन्हा अयंग भारत गही मेद नू सोना रूपे अक्षर ती टूड़रा। ईस गे मुंजरका ख़ोख़ा उर्मिन ती कोहाँ पैक पंख राज चिन्हा परमवीर चक्र ख़क्खरा। इदा तो आस ही मैन नन्तारा। अक्कुन ईस गही नामे ती किसिम किसिम गही कैनो संस्था एड़पा, लूर कुड़िया, चौक, मूर्ति अरा स्टेडियम गुट्ठी कमतारा केरा। चान चान 3 दिसंबर उल्ला अल्बर्ट एक्का नेम्हा उल्ला मनाबआ ओरे मंजा। अल्बर्ट एक्कस गही पद्दा ही नामे जड़ी तली। ई पद्दा गुमला जिला नू बरई और प्रखंड जड़ी दिम तली। लवा अरा शंख खाड़ी चड्डे जड़ी पद्दा कोड़हेम छिंडरका अरा हिगड़ारका बेसे रई। पूर्बे अरा दखने पहटा झारखंड छत्तीसगढ़ सियाँ नू कोहाँ कोहाँ दिरदिरी परता टुमरी अकय कोहाँ अड़गड़ इज्जकी रई। चौगिर्दी परता खाड़ खोसरा झरिया मझी नू ई टूरा पद्दा रई। पूरुब तरा एंगन ती ने बड़ियर रअदर बअना बेसे जड़ी टुमरी अरा धजा परता जोड़अर की जनम जुगा ती इज्जकी रई। परता ओलता चड्डे बीड़ी जोक ख़ोख़म अरगी। एन्देर अख़ोय का इदिगेम ई पद्दा गही मुन्धबारे बीड़ी हूँ चाँड़े मल अरगी बिई। ई पद्दा नू 27 दिसंबर उल्ला 1942 चान नू ओन्टा कीड़ा सारका कुँड़ुख़ एड़पा नू अल्बर्ट एक्कस गही कुन्दुरना मंजा। अयंग ही नामे मरियम अरा तम्बस ही नामे जूलियस एक्का रहचा। अल्बर्ट एक्कस ही मुन्द गोटंग भइयोर अरा ओन्टे बहिन रहचर। परता मइय्याँ लकड़ा ही बौखारना ती का मेढ़ो ही हौकारना ती जड़ी पद्दियर ही जिया दहलारआ का नुकरआ मल लगिया। अन्नेम अल्बर्ट एक्कस हूँ डिढ़गर अरा मल इल्चू रहचस। लूर धरआ गे भीखमपुर सन्नी लूर कुड़िया नू नामे टूड़ताचर। लवा खाड़ आ पक्खे लूर कुड़िया काना एवंदा मस्किल नलख रहचा। लवा खाड़ अम्म डेगनुम पखना नू थोसड़ारनुम शंख खाड़ संगे मेल घराई मना काली। पइयाँ नू कठुआरका कीरना का बढ़ी नू बोहारना ही इल्चका हूँ रहचा। पहें जड़ियर बेसे बड़ियर ने दुरु एल्चो खाड़ कट्टनन। अल्बर्टस डिगनुम ओगनुम खाड़ कट्टर नेतकी लूर कुड़िया कालर लूर धरचस। सन्नी तिम ईस नलख गे चेटगर रहचस। एड़पा ही खतरका दसा चड्डे कोहाँ लूर कुड़िया काला पुल्लस। 20 बछर ही नौतुन जोंख़स मना ख़नेम ईस एड़पन सम्हड़आ गे तिहा नना हेलरस। अरा नलख बेद्दा गे बहरी उरखा हेलरस। आ बेड़ानुम एक्कस गे ओन्टा ताक ख़क्खरा। 1962 चान ता पूस चन्दो नू चैनपुर डाक बंगला चाली नू तंग्है पाँच झन संगेर संगे पलटन काला गे बहाली मंजस। 1963 चान नू बिहार रेजिमेंट सेंटर ती सोय चन्दो ख़ोख़ा लड़ना भिड़ना गही कैदा नू पंखराज मनर उरखस। ई ख़ोख़म ईस बिहार रेजिमेंट ता दो बटालियन गे चाजरस केरस। अन्तले ईसिन मुन्द खेपनुम जम्मू काश्मीर इदा तो भारत पाकिस्तान ही सियाँ नू तैयर चिच्चर। असन ईस मुन्द चान सै चन्दो गूटी भारत अयंग गही सेवा नंजस। 1967 चान नू अल्बर्ट एक्कस ही बदली बिहार रेजिमेंट ता 8 बटालियन नू मंजा। ख़नेम ईस तंग्है पलटन संगे हासीमरा सिलीगुड़ी केरस। एक्कस गही नलखन कोहाँ कोहाँ पलटन सहबर अजम पेत्तारआ लगियर। 1969 नू 14 गार्ड पुना बटालियन बंचा। अइय्या सौंसे हिन्द राजी ता मेच्छा अरा बड़ियर हड़गर पलटनर संगे अल्बर्ट एक्कस हूँ चाजरस। तंग्है तिहातिम आस ई जोगे मंजस। तो ख़द्दारो, अक्कुन गूटी नीम पंखराज अल्बर्ट एक्कस गही पत्त नू मेंजकर, मिन्नुम लग्गाली मला कि एम हूँ तंगआ राजिन बछाबआ गे एन्ने नलख ननोम। तो मुन्द एरदत नाम ईस गही पत्त नू और एन्दरा एन्दरा नलख नंजस। अक्कुन नाम अल्बर्ट एक्कस ही पंखराज जोड़गर लड़ाई नंजका कत्थन मेनोत। पूर्बी पाकिस्तान अक्कुन बांग्लादेश नू बरई ईद। पूर्बी पाकिस्तान नू शेख मुजीबुर रहमानस ही कढ़ियाना नू मुक्ति वाहिनी सेना पश्चिमे पाकिस्तान ही तानाशाही राजी चलाबाचका ती अम्बरआ गे लड़ाई ओरे नंजा। ख़द्दारो, इबड़न नीम बढ़िया ती मेनके और टूड़ो बारी बढ़िया ती टूड़के और ओंगोन एन बाचा लगदन। पूर्बी पाकिस्तान नू शेख मुजीबुर रहमानस ही कढ़ियाना नू मुक्ति वाहिनी सेना पश्चिमे पाकिस्तान ही तानाशाही राजी चलाबाचका ती अम्बरआ गे लड़ाई ओरे नंजा। पहें बंगालियर पाकिस्तानेर बरगिर ती रौंद खौंद का खेआ पिटरआ हेलरर। एन्ने ती इल्चका जियन बछाबआ गे 1 करोड़ ती बग्गे बंगालियर भारत नू कोरचर केरर। औंगे भारत ता आलर गे खरा एल्चना मना हेलरा। इवंदम भैर मला 2 दिसंबर 1971 चान नू पाकिस्तान गही राजी चलाबउस पलटन जनरल याहिया खास भारत नू बम टिड़आ गे आनियस। 1971 चान नू पाकिस्तान गही राजी चलाबउस पलटन जनरल याहिया खान्स भारत नू बम टिड़आ गे आनियस। इदी गही पाली किर्तआ गे भारत ता राष्ट्रपति वी. वी. गिरीश अरा प्रधानमंत्री इंदिरा गांधी हूँ तंगआ पलटनारिन ओर नंजर अरा एड़ो तरतिम कुहुड़ कुटा बम गोला छुटरा हेलरा। सेक्शन कमांडरस ही ख़ेक्खा नू गोली लइक्का चड्डे अल्बर्ट एक्कासिम कमांडर नलख तंग्है ख़ेक्खा नू होच्चस। गंगा सागर हेद्दे ता रेल पुलन बिज बेड़ा कुहास धुंध नुम अल्बर्ट एक्कस मुन्द झना तंग्है संगेर संगे कट्टियस। आ ख़ोख़ा तंग्है संगेरिन हूँ कट्टा गे मीख़ियस। ख़ाड़ आ पक्खे मुन्द तिम पाकिस्तानी बरगिर सपड़ारर नूख़ुरका रहचर। एड़ो तरती मने रकम हथियार इदा तो सन्नी मिसी नगन, कोहा मिसी नगन, किसिम किसिम गही बंदूक अरा बम गोला गही चोड़ना ती ख़ेख़ेल दिल कारआ हेलरा। एन्ने ती मुन्द सुड्डी ती हूँ बग्गे बरगिर लौरर। अन्नु हूँ पाकिस्तानी मिसी नगन भारत ता पलटनर मइय्याँ तुकारकिम रहचा। कोहा कोहा बम गोला खतरना ती मुन्द बारे डेग चटखा गे मस्किल मना हेलरा। पहें अल्बर्ट एक्कस कुक नू कफन हेअर ख़ेक्खा नू जियन हथलअर पाकिस्तानी मिसी नगर ही बइयन उठआ गे ओग लुटुरनुम मुन्द बारे काला मुढ़ियारस। तंग्है संगेर आसिन किर्रा गे बाच ईरियर। मुदा ओतख़ासिम कैनो ठो बरकन धसनूतिम मुन्द बारे मुहड़ा तुक्का हेलरस। इल्चू आलर जिनगी नू कैनो खेवा खेअनर। मुदा अल्बर्ट एक्कस लेखा डेड़गर अरा पंखराज आलर ओंघोन एकला खेअनर। तो ख़द्दारो, एरा नम्है ई झारखंड राजी नू एन्दा बड़ियर अरा जोड़गर आलर कुन्दुर होचका रहचर। और ईर एन्ने कोहा कोहा नलख नंजर का ईर ही नलखन इन्ना गोट्टा नम्है देश मनई। तो ख़द्दारो, निमा हूँ चिहुट नन्ना रई का, नीम हूँ एन्नेम नलख नन्नोर। मुन्ध एरदत नाम, ओन्टा लुरकुड़िया एड़पा नू जोक पाकिस्तानी बरगिर नूख़ुरकर रहचर। आर गुसन अकय बग्गे हथियार आलो रहचा। एक्कस गही ख़ोसगा नू गोली लक्की रहचा। अरा ख़ेंस चुरख़ा लग्गिया। अन्नु हूँ आस पैप ही सहारा ती मइय्याँ अरगर खिड़की ती बम हिबड़ियस। इत्तु कैनो झरा बरगिर लौरर। बछरका बरगिर इजगो अजगो बोंगा हेलरर। मिसिनगन चलाबउरिन तंग्है राइफल गही कुन्दा ती कुक्क कनपटिन लौअर उर्मी उल्ला गे खंदरताचस चिच्चस। मिसिनगन गही बई हूँ खपचा केरा। अल्बर्ट एकस रैन जितचका खुसी ती खुसमारनुम ईकनुम किर्रा हेलरस। पहें ओन्टा पाकिस्तानी बरगिस जेका ओपी ड्यूटी गे मन मइय्याँ उक्का रहचस। आस अल्बर्ट एकस ही कूल नू गोली दगचस चिच्चस। आ बीरिम अल्बर्ट एकस भारत अयंग गही जय बअर भारत अयंग गही कोच्छा नू खंदरस केरस। ओन्टा सन्नी लेकन फुनगी कोहाले मसाल बनर तंगआ अयंग भारत राजी खतरी तेभरा केरा। 16 दिसंबर 1971 नू लड़ाई बंद मंजा अरा भारत रैन जितचा। बांग्लादेश ओन्टा पुना राजी बंचा। पाकिस्तान ता पूर्वी कमान गही जनरल नियाजीस 93,000 बरगिर संगे भारत ता पूर्वी कमान गही लेफ्टिनेंट जनरल जगदीश सिंह अरोड़ास ही मुन्ध भारे तंगआ हथियार संगेम तमन सोपचस चिच्चस। बी एन चेनस अल्बर्ट एक्कस गही कमांडिंग अफसर रहचस। आस तानिम ईस गही लड़ंकार नलखन ईरियस अरा नन्नर ती हूँ मेंजस। अन्तले पंखराज चंदवा गे ले जनरल जगदीश सिंह अरोड़स हेद्दे अर्जी तइयस। ले जनरल साहेबस दाँड़े मंजका अल्बर्ट एक्कस ही मेदन कप्पर आनियस। बेटा, नीन खेअर की हूँ सदौ गे उज्जू मंजकय केरकय। 26 जनवरी 1972 चान ता गणतंत्र उल्ला दाँड़े मंजका अल्बर्ट एक्कस गही नामे ती तंग्है आली बलम दिना एक्का गे राष्ट्रपति वी वी गिरीश पंखराज ओहदा, परमवीर चक्र अरा चिन्हा अतख़ा सोपअर भारत अयंग गही पंखराज ख़द्दस गे कोहाँ मैन चिच्चस। आ बीरी बिहार अक्कुन झारखंड राजी नू ई ओहदा ख़क्खू दाँड़े मंजका अल्बर्ट एक्कस एकला रहचस। एरा तो ईद एवंदा कोहाँ हुदा कत्था तली। ईस गही अयंग राजी भारत गे दाँड़े मंजकन उर्मी खुटी खुटी अरा जुग जुग ता आलर अख़नर नेकआ। तो ख़द्दारो, इन्ना निमन एन पंखराज अल्बर्ट एक्कस गही पत्त नू बचतासकन अरा नीम मेंजकर मेनर की नीम हूँ इन्द्रिइम नलख नना गे घोखआ लगदर हेअन। नीम इन्द्रिइम हूँ नलख नना, मुदा तंगआ जिया कयन सोपअर की नलख नना। ईस बेसेम नलख ननोर होले निम्है हूँ नामे ई भारत अयंग राजी नू हुरमी उल्ला गे उज्जनुम अरा बिज्जनुम रओ। तो एन असरा नन्दन का एन्ने कोहाँ कोहाँ बड़ियर अरा महबा जोगे आलर गही पत्त नू बचअर नीम हूँ दौ दौ नलख नना गे घोखआ लगदर हेअन। तो ख़द्दारो, इन्ना इसानुम ई महापुरुषस गही कत्थन मुंजदत, नन्ना उल्ला नाम दोसरा महापुरुषस गही पत्त नू बचओत।